लाहौर पंजाब में पावर शेयरिंग के मामले ते पंजाब हुकूमत पाकिस्तान पीपल्स पार्टी के मुतालबन ते ख़दशनि जो शिकार थी वई है। ज़रियनि मूजिब पाकिस्तान पीपल्स पार्टी और नून लीग के पावर शेयरिंग बाबत ईंदड़ इजलास वज़ीर आज़म हाउस इस्लामाबाद में थींदो। इजलास में नून लीग तरफा इसहाक डार, राणा सनाउल्लाह और मरियम औरंगज़ेब शामिल हुंदा, जे त नदीम अफज़ल चन और हैदर अली हैदर गिलानी पीपल्स पार्टी की नुमाइंदगी कंदा। ज़रियनि ॿुधायो आहे त पीपल्स पार्टी नून लीग के पंहिंजे मुतालबनि ऐं तजवीज़ुनि खां आगाह कयो हो। पाकिस्तान पीपल्स पार्टी तरफां नून लीग के लॉ ऑफिसरनि जी लिस्ट उमाणी हुई। पीपल्स पार्टी ऐं पंजाब में पुलिस ऑफिसरनि खां कम कराइण जे लाइ ज़िले जे सतह ते कमेटियूं ठाहिण जी तजवीज़ ॾिनी हुई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।